जोहार सभी को। तो अभी हम लोग जाने वाले हैं लापुंग। लापुंग पहुंच के वहाँ क्या जो जमीन का मैटर क्या हुआ था और फायरिंग क्यों हुआ था, ये हम लोग ग्रामीण से जानने की कोशिश करेंगे। तो वीडियो को जरूर पे देखिएगा। अभी हम लोग ग्रामीण क्या बोले थे तो वीडियो प्ले करेंगे, आप लोग जरूर देखिएगा। जोहार। 30 तारीख के मीटिंग रखल जाए रहे जमीन विवाद के लेके और रातू कर जे लाल साहेब है, लाल साहेब का नाम लालनाथ शाहदेव, उके भी बुला रहे जे कि तोर जमीन जायदाद का जोन भी कागज है उके लेके आओ दिखाओ। तो उस दिन नहीं अलग। उकर बाद में हमरे 3 जून के 2025, 3 जून 2025 के हमरे समीक्षा बैठक रखली। समीक्षा बैठक रखली उकर, हाँ, समीक्षा बैठक रखली। उकर में वो राजा के बुला ली, वो मतलब उकर बराहिल जे है बंधन लोहरा, बंधन लोहरा बराहिल है, उके फोन करवा ली तो राजा आवे के लिए तैयार होलक। फिर हमरे यहाँ बैठली। उकर बाद में उकर बीच में बड़ा बाबू आलक, थाना से आल ते 3-4 गो बल रहे और विदाउट ड्रेस में शायद बड़ा बाबू रहे, हो सके बड़ा बाबू रहे है। उकर से बगझक होलक। उकर बाद में जे होला के बंधन लोहरा के हमरे कहली राजा का लेने आलक तो फोन लगाओ। तो फिर सबक बीच में फोन लगा ली तो तखन कहलक फोन में कि मैं आवत रहो लेकिन मोके बड़ा बाबू आवे से मना करलक। यह में बगझक होलक। उकर से पहले गांव पर कुछ आदमी के वो फोन में धमकी दे रहे कि इतना तुमको गोली में छेद करेंगे कि तुम इस गांव में रहने लायक नहीं होगा, इस तरह का बात बोल रहे। तब फिर ये सब होलक। उकर बाद में राजा तो नहीं आलक तो काल नहीं आलक कह के हमरे फोन करवा ली, जे उकर बराहिल है बंधन लोहरा, ओके फोन करवा ली तो डायरेक्ट फोन में सुन ली हम स्पीकर में। नगरी तक पहुँच जाए रहो मैं, लेकिन मोके थाना लापुंग थाना कर बड़ा बाबू मोके मना करलक से ले मैं नहीं आलो। तो यही फायरिंग शुरू कर दिलाए। फायरिंग करीब यहाँ 8-10 गोली से भी ज़्यादा चले हुई। गोली का खोखा भी हमरे के मिल है, खोखा भी है साथी मन जा। उकर बाद में हमरे कर गोली कर फायरिंग में हमरे कर साथी के लाइक है, एगो महिला के और एगो लड़का के गोली लाइक है। लड़का के 3 गोली, महिला के चोट लाइक है गोली से। और उकर में बाद में घटना घटल कर बाद में जब हमरे इलाज के लिए भेजली गोली लाइक है से पेशेंट के, तो उकर में रिम्स गेलै। रिम्स से पुलिस प्रशासन इमन के गिरफ्तार कर लेलक। उकर बाद में एखन एडमिटे है, आज तक से ऊपर गोली भी नहीं निकला है शरीर से। सूचना हुआ थे हमरे फोन फान से ऊपर से बात हुआ थे तो एखन तक से गोली भी नहीं निकला है। 3 जून के गोली लाई है से लागले है आज तक से। और हमरे कर जे आदिवासी समाज के दिशा निशा बताए वाला आदमी के और ग्राम कर जे ग्राम निवासी के आतंकवादी घोषित करत है, नक्सली कहत है। कई जन में केस होले हो लगभग? केस लगभग यहाँ कितना हो है जी? कई जन के केस के रहन? 40 जन के। 40 और 400। ये गांव में पूरा? हाँ पूरा को 40 जन के केस। हाँ 40 जन को केस किया है और उसमें अज्ञात में भी डाला है 400। 400 आदमी। हाँ अज्ञात में डाला है केस। इस तरह से कहीं ना कहीं हमारे सरकार का ये षड्यंत्र होगा, हम लोग को बचाना नहीं चाहता होगा, इस धरती में आदिवासी को ख़त्म करना चाहता होगा। हम लोग का सुरक्षा रक्षा कभी नहीं कर रहा है ये सरकार, हम लोग का अबुआ सरकार होते हुए भी। हाँ। हमें गांव में मीटिंग रख रही पहले भी 5 दिन रख चुक रही, मतलब मीटिंग रख रही पहले 2 बेर आ चुक रहे लाल साहेब, और बाद में जे वो मीटिंग जो 3 जून के रखली नहीं से मीटिंग में वो नहीं आलक, से मीटिंग में नहीं आलक। और हमिन जो मीटिंग अथी कर ली, अथी गुठ बात करत रही तो मतलब नहीं आला। और थाना से आला बड़ा बाबू आला और मतलब अथी मन आला। तो थाना से आले तो उमन के तुहन कैसे चिन्हला कि थाना कर है? अब तब कुछ अथी के जवान मन तो ड्रेस में रहे। एगो उमन तीन गो रहे से ड्रेस में रहे और जे बड़ा बाबू रहे से तो इसने रहे, गंजी भर के पींद रहे। हम का जानत कि अब का हा के सके, हम तो हम चिन्हबे नहीं करत कि का हा के सके, कि तब गांव वाला हके कि तब का वाला हके कि का सके, का जानब हम कि बड़ा बाबू रहे सके। हम तो कोनो के जानबे नहीं करली। तब बाद में कहा था कि बड़ा बाबू हके, तब ठीक है कि बड़ा बाबू हके, तो हमिन कहली कि लाल साहब का ला नहीं आला कही के कहली। तब काल लाल साहेब नहीं आवत है कही के कहली, तो ओकर बाद में लाल साहेब तो नहीं आवी, मतलब जोन भी है सके मैं फरियाबो, मैं अथी कर लेबो, एक दिन अलग से रखब, से दिन आवी उ कही के कहलक। और मतलब बड़ा बाबू है जी अथी लाल साहेब नहीं आवी कही के कहलक बड़ा बाबू खाने। हमिन कहली कि तब ओहे सब बात अथी होवत रहे। तब अपने तो हम इनके बोल के ही नहीं देवेला, हर बात में मना करते रहेला। हम इन कोनो चीज़ के आवाज़ उठेला, बोल के ही नहीं देवेला। अब हम इनके जमीन हके तो हम इन बोलबे नहीं करब, तो हम इनको बोल के ही नहीं देवेला, तो अपने बोलेला। तो उकर बाद में उसने बोलते बोलते अब उकर जाए के अंत होले से समय हम इन कहली कि ठीक है, वो मतलब मेला है तो ये है वो है कही के कहाते और जाए खोजत रहे। तो हम इन कहली जाए से पहले कहली कि ठीक है, तब हमिन अथी के लाल साहेब जगन ते फोन लगाओ कही के कहली। खाने बंधन खेलवार के कहली कि तो अथी बंधन लोहरा के कहली कि तो अथी फोन लगाए दे लाल साहेब जगन कही के कहली। तो फोन लगला तो पिकर ऑन रहे, पिकर ऑन रहे, तो हमिन कहली खान वो फोन लगलक और कहलक कि हम तो नगरी तक निकल जाए रहो, लेकिन मोके बड़ा बाबू मना कर देलक कही के कहा थे, मना कर देलक, मैं आपस घुर गेलो कही के कहा थे। तो हमिन तो सब सुन ली, पब्लिक जो रही से सुन ली नहीं, जब अथी नगरी तक आए रहूँ कही के कहलक, खने नगरी तक आ हूँ कही के कहलक खने, हमिन तो सुन ली। तो काले नहीं आवे देले, तो जब आवत रह सके तो काले बड़ा बाबू मना करलक? तो हमिन कहली कि काले मन तो मना कर देलक, काले मना करलक ही कही के हमिन तो बोले लगली झूठ छोड़ो, फायरिंग करो कही के कहलक से खाने मन फायरिंग करे लगले, फायरिंग करे लगले। तो ओकर बाद में फायरिंग करते हमिन के तो आदमी तो एक बेर भीड़ अथी हो रही, तो फायरिंग करत है तो तनी सन अथी रह गेला थे उ जगह से समय हमारा आदमी के लग गेलक गोली, तीन गोली लग गेलक। अब अथी के रही, अब जन तो भीड़े रही, तो ओकर बाद में गोली लगल के बाद में तो तनिक आदमी तो उजर छितरा ही नहीं गेलै सबके। एक बेर तो गांव घर के आदमी नहीं सुनल आदमी के तो डर हो जाएला एक बेर गोली अथी होवल के बाद में। तब ओकर बाद में तब उन्हें नहीं जात रही से समय उके गोली लग गेलक तीन गोली और एगो मेहरारू के लग गए हाथ में लग गए। तो जेके गोली लाग से मन एखन कहाँ थे? तो रिम्स में है और एगो तो घरे है। तो जेकर गोली नहीं निकल है आज तक ओकर शरीर से, तो ओकर का कारण बतात है? ओकर कारण तो कोनो हम इनके बताते ना, काहे ना कि इलाज हो रहा है, इलाज तो होवत है काहे ना, लेकिन इलाज कर कोनो हम इनके तो इन्हें पता ही नहीं। कह उ दिन नाका भी बंदी कर ली, कैलो भी जाए रही, कुछ के कोनो के सुनाई ना, नेता अलग ना कोई अथी अलग ना प्रशासन अलग ना कुछ नहीं। हम इन उसने कुकुर लाके भुगते रह गेली और उकर बाद में कोई उपाय नहीं होला। खाना का करब उ जगह ना हमें अथी पुलिसो मन गाड़ी वाला के छोटा छोटा गाड़ी वाला मन के डर बताए बताए के भगवाए देवत है। हम इन जगह तो आही भीड़ कर ले का होई, हम इन तो छेका थी। लाल साहेब का कहेले, उ जमीन हमर है की? तो लाल साहेब तो मोरे जमीन हके कहिए कि नहीं उतना अथी करत है। तो जमीन तो हमिन के पूर्वज माने कोड़लाए खल्लाए और हवे मन खेती बाड़ी करते आला और एखनो तक हमिए करत ही कि लाल साहेब करे खावत है। लाल साहेब तो कहियो नहीं कही रे, लाल साहेब तो को कोड़ी कोनो जगह नहीं कोई रे ना आइर बइन रे ना खेत के जोई थे, लेकिन हमरे पब्लिके नहीं करत ही, लेकिन वो हमार जमीन हके, हमार जमीन हके कहेला। अब हमार जमीन हके कहले से थोड़ी हमिन माना, जमीन तो हमिन के नहीं हके, हमार पूर्वज मन बना है, पहले से लड़ते आए हैं, वो जमीन चलते है नहीं, बहुत पहले से लड़त है, लेकिन भी हमारा अथी में हम इनकर बात के कोई भीलू नहीं देवत है, हमार अथी के हमार गांव घर के आदमी के नहीं तो हम इन खेती बाड़ी तो करते है, जो भी करत है से करत है नहीं, लेकिन वो सब हमके सुनवाई नहीं देवत है। तो हम इन का करब, हम इनके जमीन तो हम इनका जमीन हके, हम इनका पूर्वज मन बना है जमीन। कहत है कि सुई दवाई सब चलते हैं, तो तोहर का निकलुआ था गोली के एक के हाथ में? तो एखन। सुई दवाई सब चलत। आज निकला देव, कल निकला देव कोई कहे ना, इतना टाइम में निकला कोई कहे ना, और कुछो करबे नहीं करत हैं उमन, खाली सुई दवाई फिर चलत है कुछ। हिया मतलब जब फायरिंग होले रहो समय तो रहे नहीं घटना में? नहीं, हम नहीं रही। नहीं आले रहे? नहीं। तो मतलब हॉस्पिटल गेले रहे? हाँ, हॉस्पिटल गेले रहे। कैसा न हो अभी हालत, कैसा न हो देख ले? हालत तो ठीक है, लेकिन उगर गोलिये नहीं निकलत, गोली की निकलता है तब नहीं। बात विचार करा तो? हाँ, बात विचार तो बोलत है, चलत है सब है। नहीं, दो गो फसल ई जगह एगो है, तलिसत जगह एगो है, से वाला दुइयो फसल है और पेट जाकर तो खाली छछेर के पार हो है गोली। तो मैंने आला है रांची वाला डीसी मैंने और कहा था कि इसमें काल भेज रही हुआ, तो गांव का मीटिंग रखा है, तो कैसे नहीं जाई मीटिंग में तो एक कहा थी। देखन तोरा दिन बच गेलक हन तो ऐसा बोलबे करबे, एक कहा था मैंने। अला हमर जल्दी करा कह के हाथ तो तक कुछो करिए ना खाए। आज कहला कि आज सब कुछ मांगला है, राशन कार्ड कर फोटोकॉपी मैंने और सब मांगला है, आज तक कुछो नहीं करा था। और आज कर देव कहा था। दो गोली लगले हो नहीं? हाँ, दो गोला। तीन गोली। तीन गोली। कुछो छते पार हो है। हाँ, दो गो लागले।